तो मुंह मीठा करना पड़ेगा जी। वाह, एकदम कैसे करथन। जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। तो संगवारी हो, सबसे पहले बड़े मन ला प्रणाम और छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार, सब संगवारी मन ला राधे राधे, गुड मॉर्निंग संगवारी हो, शुभ प्रभात। चलो फिर आज के अपन ब्लॉग ला स्टार्ट करथन, वीडियो में कंटिन्यू बने रहू। आप मन ला अच्छा लग जी मोर ब्लॉग तो लाइक शेयर कमेंट, चैनल में सब्सक्राइब करहू, अपन संगी संगवारी जहुरिया मन के शेयर तको करू संगवारी हो, झन भुलाहू। चलो फिर तो संगवारी हो, अभी हे बिहने के समय, तो मैं तो सुबह से ही अपन सब्जी उब्जी बना के रख दे रहता हूँ, काबर कि वैभव तो परेशान करथे अपन तो जानथो। और छोटे बच्चा के कारण कितना सारा प्रॉब्लम होथे, ओला आप मन जानत हो। बच्चा उठ जथे या फिर उठ जथे, ओकर बाद में मम्मी के पीछा नहीं छोड़े, एकदम संगे संग चलथे मम्मी के, ओकर साथ में ही रहना चाहथे। यहाँ तक कहीं भी नहीं जा सके मम्मी हा, आप मन समझ सकथो, मैं बोलत हूँ, कहीं भी ओकर जाना मुमकिन नहीं हो। एक कन माँ हा अगर थोड़ा से सुबह उठ के जाही या फिर कहीं भी जाही तो बच्चा मन ऐ करके रोना शुरू हो जाथे। वैसे मोर साथ अभी होत हे, मोर बच्चा मतलब मैं जहाँ भी जाहूँ मतलब वहीं जाना जरूरी है। आए देखो पति देव यहाँ झांके बर का करत का हे यहाँ किचन में घुस के। बात करके मैं सुन के आऊँ समझी। तो मैं काकर से बात करूँ जी बता, एक ब्लॉगर के वाइफ हा, दू झन घर में तो काकर संग गोठिया सकत हूँ। कैमरा साथ। काकर संग गोठिया। दूध छोड़। या, देख तो, ए, देख ना, दोनों अंगूठी के मिलन हो, देख, कसम से देख ले रे। ए, देख, मैं फंसाए नहीं है, खुदे फंसे है। देखा? एमा फंसे रहिस, कसम से जी। डिजाइन ना, फंस जाते, धागा भी फंस जाते हैं। नहीं, ऐसे नहीं फंसे, वो बोला था कि सात जन्म तक अपन बाई बना के रखबे। सात जन्म का, मैं एक जन्म में यहाँ बनाऊँ। एक जन्म में काम नहीं करे। दिखा। अच्छा, मुंह मीठा करबो इसी बात में। खुशखबरी है तो मुंह मीठा करना पड़ेगा जी। वाह, एकदम कैसे करथन। दे ना जी, छोटे से बादाम, बादाम तक से मोला खवा देता, ते खा ले। नहीं तो एक ठो ये तोर लिए है, मैं एक ठो खाऊँ भैया, हम। तो बाबू काला खाई? बाबू हाँ? हाँ। बाबू हाँ। दे, दे, हाँ, ना जी। वाह, एकदम कैसे करथस ते, हाँ। कुछ मीठा हो जाए बोलथस आज तो भाई। तो संगवारी हो, अपन सब्जी बताना, आज सब्जी बने फेवरेट, मोर फेवरेट हरे, लगत हे आप मन के भी फेवरेट होही। देखबे सब्जी देखते ही ना आप मन के मुंह पानी आ जाही, देखबे। ये देखो संगवारी हो, भजिया कढ़ी बनाहूँ आजू, और मोर लिए तो मैं ही नहीं बना सकूँ। मौसम भी इतना खराब चलत हे, आप मन के तरफ खराब चलत हे कि नहीं मौसम बताओ? 2 दिन हो गए मौसम एकदम खराब चलत हे एती, और बारिश भी हो जी, ऐसे लगत हे सुबह से ही आज बदली आहे। अरे तो सामान जमात रहे इसका, मिठाई खा ले। जान दे, मैं छोड़ी मत, जमा। चला। तो संगवारी हो, पति देव ह मोला चूड़ी देखाए वाला हे, कार्टून में चूड़ी जोरा के लाए रहिस हे। एक एक तरफा तरफा डिजाइन, ये दे एकदम मस्त दिखत जी। मस्त लगा ना? एकदम प्यारा दिखत हे ये वाला। हाँ। चॉइस का कर रे? मोला सबसे ज्यादा ना बेस्ट ये लगी, देख। एक जो हेवे ना वर्क हा, हाँ। नौरंगी चमकथे। देख ना। ये हाँ। अभी भले वो हा गोल्डन दिखाथे, लेकिन नौरंगी चमकथे, लाइट पड़थे। हाँ, चमकत तो हे जी। वो जबरदस्त लगी थे। ते कटिंग वाला तको लाहूँ कहात रे जी, कटिंग वाला कहते हरे? नीला। हैं? नीला आया। वेलवेट। मतलब वेलवेट भी? वेलवेट भी ठीक है। बहुत डिमांड है इसका। ठीक है, वेलवेट भी है। ये कलर मोला अच्छा नहीं लागत, पर ये दे वाला हाँ। हरा टाइप से हे ते अब हा। दे दे सेट में कैसे कर लो। एकदम पर ना इसने तीन सेट लेबे ना, ते मन कोनो ना कोनो रथेच। बच जाथे। हाँ, मतलब पसंद के लायक नहीं रहे। ये इसने चूड़ी मोला एक तरफा दिखथे, पीला हरा डारा, मोला अच्छा लगथे वैसने वाला। चेपटा वाले? हाँ, अभी लास्ट तेमा के ना अच्छा दिखत हे। जाइए जी। अच्छा दिखत जी, सबो चूड़ी ह मस्त हे। तो संगवारी हो, मैं जात हूँ वैभव बेटू ला लाए के लिए, काबर कि ओ ह गे हे जीविका के घर में। जीविका ल बोले हूँ, मोला नहला तक खिला दे बेटा, ऐसे करके। तो वही गे हे जीविका के पास में, तो अभी ओकर घर जात हूँ। यही पास है, हमारे मोहल्ला के ही पास में, यही जगह रहथे, थोड़ा सा ही दूर में। चलो चलते हैं। जीविका घर। जीविका, क्या कर रहा है वैभव? क्या कर रहे हो? चलो, घरू जाएगा? जाएगा, अब जाएगा। बहुत बोरिंग लग गया था, गेट के पास आए। किसको बोरिंग लग गया था? हाँ बाबू, ये बाबू, ओए दे, ओए दे। ये, ये, इसका हंसी देखो ना। बाय बोलो भैया, बाय बोलो। टाटा। टाटा। किस भी दे रहा है साथ में। चल, चल। अच्छा नहीं, चलो। चल आना। हाँ, बाल बना के। हाँ। चलो भाई। बाबू बेटू खाना खाएगा? बाबू बेटू खाना खाएगा ना? आप खाना नहीं खाए हो, है ना सोना बच्चा? चलो, जय जय श्री राम कर दो बेटू। हर हर महादेव। जय जय करो, जय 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 श्री राम। जीविका दीदी के घर मजा आया? मजा आया? हाँ, चलो भाई, अब अपने घर पहुंचने वाले हैं। अच्छे, चलो चलो चलो। पापा, मैं घर पहुंच गया। अले बे तू। एक ठो हेयर लगा रहे हो, बिजली, अदे लाल वाले का। ये वाला लगाऊंगा। हाँ, वही वाला बोला, मिकी माउस। कान वाला, कान वाला, कान वाला। इसका कान लेकिन टेढ़ा हो गया है, ऐसा नहीं लग रहा है? पिंक वाला लगाओ। व्हाइट वाला लगाओ। अच्छा, व्हाइट वाला। Ten, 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 ten. Ten, ten, ये लड़का नहीं। ये बाबा कैसे दिख रहा है? अरे वाह, एकदम सुंदर लग रहा है लल्ला। मजा नहीं आया? ए, बाबा जी कैसे परी बन गया रे भाई, परी बन गए भाई, परी पापा की परी। और छोड़ दे बेटा, छोड़ दे, छोड़ दे। अरे माँ, तू खाना मोर बाप। अरे मोर बाप, ते 10 रुपये नुकसान कर देबे। और 10 रुपये नो है पापा, ते देवा सकते 10 रुपये? 25 रुपये के। तो कैसे 10 रुपये की दे पापा? बेटा, लाडली बेटी। चलो पापा, जाने दो, तुमको बुक्कू लगा ना बाबा। छोड़ो मुझे जाने दो, मैं सांवरिया। हाथ लगा, देख, चूड़ी के मम्मा वाला हाथ। नहीं, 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 नहीं बेटा, नहीं, नहीं। तू क्या फेंक देगा? हमारा क्या घाटा हो जाएगा? तो? अरे। बस। हाँ, ऐसे हाथ ले जाता, ऐसा लगता है कि सही में तो उठा के फेंक दी। वो दे, वो दे, वो दे, उठाते अच्छे। चलो। हाँ, मम्मा के लिए, मम्मा के लिए ना बेटा, मम्मा पहन लिया, चल, चूड़ी निकाल। मम्मा कहाँ पहनी है? चलो, इधर दे दरवाजा खोल के। चल। चलो, चलो, चलो। सावन के महीना में हो। अरे, अब्बड़ खुश आज भाई करते हैं। कच्ची बाबा, तक दिन दिन दिन, तक दिन दिन दिन, मैं हूँ चिन। संगवारी हो, ये वाले मोर वीडियो ला बस अतने देर तक रखत हों। छोटे मोटे बनाओ संगवारी हो, आप मन ला अच्छा लगिस होही त लाइक, शेयर, कमेंट, चैनल में नवा सब्सक्राइब करो। फिर से मिलबो एक नए व्लॉग के साथ में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।